बेरा ना किंघां लाग री, सारे के देख आई। रेखा, ए रेखा। ए हाँ बेबे। ओहो, न्यार कै मंड री सै तू तै। आए और एक भरोटा तो इसका हो जागा। ए बावली बेबे। हो जागा, तू न्यू बता, तू के करण आई बेबे? अरे, एक बात सै, सारी उम्र तन्नै एकली नै न्यार फूस अर ज्वार के भरोटे ढोंती नै गए, इब बहू आए पाछै न्यू बता, मेरा के न्यू जी लागै है? तू एकली खेत मां तै ले जा अर मैं बहू धोरै ठाली बातें मारे जाऊं। ए बेबे, काम तो बहू कर ले है। सुन, मेरा के घटै सै? वा राजो की बग्गी आवै थी, मैं गोबर गेरण जा थी, न्यू बोली, "ए, आज आती हो तै बेबे, बैठ है, दो लादड़ी गेर ले जांगी।" बेबे, तन्नै बता कै आणी थी मेरे तै, अरे मेरा जी कोनी लागता। एक बात बताऊं, तू न्यार का भरोटा बणा, इतने मैं ज्वार काट ल्यूं, अर ठवाण तराण का तू एक राजो नै बुलावै, अर एक आपे ठा कै अपणा बग्गी ताईं गेर आवां। बेबे, मैं फर्क नहीं सै? रोज तेरी गेल्यां करूंगी बेबे। बे, मैं कती नहीं ल्याऊं, ठीक सै ना? ए मेरी बेबे इसी बढ़िया, साबत उम्र मन्नै खेत में ना आण दी अर तन्नै घर का नहीं करण दिया, तो बे मैं नहीं आण दूं, ठीक सै ना? मेरी बेबे, वा बात तेरी बहुत बढ़िया है, तन्नै मेरी इसी निभाई, जणु माँ की जाई नै निभा दी। दुराणी जेठाणी कदे बाहर के भी ना कहते, एकदम हम दुराणी जेठाणी सां। बेबे, बाण के तरियां रह है। अर जिसी मन्नै मेरी सासू कह के गई थी, जीजी, देखे, अपणे तै न्यारी ना पाड़िए, बाळक के साथ तेरा देवर। सही बात। तन्नै मेरी इसी इज्जत राखी, कति सासू बरगी। अर तो बेबे, मैं इतना फर्क में ना रहण दूं। ठीक सै, ये मेरे बहू आ री है ना, मन्नै तो न्यू समझाई है। देखे, वा तेरी छोटी माँ है, मैं बड्डी माँ हूँ। सुन अर मेरी बेबे, बात। पहले वा अर पाछे मैं। आज तो बे कती भरकारी सै, कती एक एक बात सुझाऊंगी। पहले तो तू न्यू बता दे, आए के हो गया? बहू तेरी है तो मेरी भी तो सै। मन है ना। घुमावांगे आजकल, वो के कहा करै, छोटी माँ अर बड्डी माँ। हाँ, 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 हाँ। पर बेबे, एकली नहीं आ जागी, ई मेरा जी नहीं लागता। उड़ै न्यू न्यू लखाए जाऊं। अरे तू एकली, ज्वार भी, न्यार भी, मेरे पै नहीं बर्दाश्त हो। ले, जाती दे दे। सुन, तू न्यू करया करिए, मैं इतना काटूंगी ना, तू घूम आया कर, ठीक सै ना? मोटी ना होवेगी, ना तो गोड्यां में दर्द हो जाएगा बेबे तेरे, समझ गई? भगवान की दया तै दर्द ताई क्या है मैं नहीं। अरे, तड़के ल्यूं हूँ मैं। इब तो मैं तेरा काम करवाण आई सूं, काम करवाऊंगी, दराती दे। अरे, तू यो भरोटा चढ़ा ले इतने। नहीं ना, तो मैं आप चढ़ा लूंगी। और वो छोरा ड्यूटी पे गया कि ना गया? गया वो तो है। चोखा देखिए, वो तो तेरी किस्मत न्यारी है, बढ़िया सै, हैं? लाग गया, छोरा ब्याया गया। और देखिए, यो मेरे आला भी बेचारा बतेरी मेहनत करे, बतेरे टेस्ट पाड़ै है, कित आधे नंबर तै रह जा, कित एक तै रह जा, खून तो बतेरा फूकै सै। के उम्र लिकड़ गई? ना, उम्र तो के लिकड़ लाग भी गा, ब्याह भी जागा, अरे भगवान साथ देगा, सारे काम होंगे, टेंशन मत ले, माड़ी सोच नहीं रखा करते। ए, कोई ना। सबके भाग बड्डे हैं, भाग्य नै कदे छोटा नहीं मानना चाहिए। ना ब्याह जागा तो के म्हारे एक नाम चलाना सै कोन्या। चोखा, मतलब काटूं सूं ज्वार। ठीक सै बे, दाती उड़ै पावैगी। इतणे मैं ये हरे हरे जाड़े काट लूं। अरे बेटा। हाँ माँ। ये गितवाड़े नै तो संभारण की टाल करे। और देखो पेपरां में किसे में आधे में, किसे में पूरे में, वो एक एक दो दो नंबर की कसर है, तू उसनै पाड़ ले, उसकी तैयारी कर ले। के लाग रही है माँ तेरे पेपरां की? अरे और हो जाएंगे। ओ क्यूकर जांगे बेटा, यो तो तेरी बड्डी माँ अर मैं कर लेंगे, का एक मजदूर लाग जाएगा, यो जरूरी ना सै। देख, तेरा बड्डा भाई लाग गया, तू भी लाग जाएगा, तो भाई दोनों बराबर हो जाएंगे, ठीक सै? के करना है लाग के? ठीक है, हो जाएगा पेपर में पूरा। अरे और गंवार रहेगा के? लागे पीछे तेरी जिंदगी बनेगी, गेल्या बालकां की बनेगी, दो जने लाग रहे हैं ना। ठीक है, वे बतेरे। भाई, सबके करम न्यारे न्यारे सै, वे तन्नै टूक ना दे बुढ़ापे में, कदे तू नहीं मानता हो, तन्नै टूक दे देंगे। ठीक है, चलकारे के टूक भाई मन्नै अच्छे ना लागे। देख, आज ताईं तो म्हारी बण रही सै, तेरी बड्डी माँ की भी अर म्हारी भी, अर भाई थारा के बेरा बणे ना बणे, हैं? बण जाएगी, ठीक है, तू आगे की भड़क क्यों ले रही सै? अरे और के पाछे की ल्यूं बेटा, आगे की ये देख के चाली जा सै, पहले आगे की सोची जा सै, कदे तू नहीं मानता हो, और लाल पीला मत होया कर, इन्नै तो मैं अर तेरी माँ कर लेंगे, और तू जा, वो पेपर की तैयारी कर ले, ठीक सै? ब्याह आ जागा, मेरे भी बहू आ जाएगी, ठीक सै? तो या भड़क हो रही है तेरे ब्याह की, मैं ना करवाना ब्याह ब्यू, बड्डे ब्याह गए वो बहुत सै मन्नै, ठीक सै, बड्डे ब्याह गए ना, एक बहुत। अरे एक तो बहुत, वो अपनी जगह बेटा, तू अपनी जगह रे, तैयारी कर ले, चाल के मेरी मान लिया करे। इतना मन्नै भकाया कर मन्नै। तू ना माने, ले, हाँ। कर ले, तू हाँ कर ले। और जाके और किताब लेके बैठ जाइए ना, डंडा खाल तारूंगी। कदे घणा बोलता हो। देख ले, कती न्यू नी अक ले भाई पढ़ ले। आए, इसकी भी के गलती तो के सै, तैयारी तो बतेरी करे सै, पर बेरा ना राम कद सुनेगा मेरे के भी, मेरे भी बहू आवे। ये तो हम मना कर लेंगे दोनों बाहण, बता। इनका मंड गया कने। आए झूठे सी इतने गेरू ते मुश्किल। हाँ माँ, क्या है? ए बेटी, यो तन्ने सै ना, आज मेरे तो बड़ा दूध देना था। अच्छा है माँ, क्या हो गया? मेरे तो थी खांसी। ए माँ, मेरे को बता दे माँ, मन्ने कोन्या बेरा था ना, मैं तन्ने दूध ताता करके दे दूँ है। ए बेटी, ले खलके में गेर दिए। मन तो बस मुंह जला था ना, जब एक आधी घूंट भरी। जरूर है, मैं पी लूंगी क्या मेरी ए, मेरी माँ, झूठा मत पिए, बड्डी लुगाई का, मेरे सौ बीमारी। किसी तो कोई बीमारी कोन्या। ना बेटी, तन्ने ना दिखती, बड़े आदमी का इस उम्र में निरी बीमारी होण लाग जा सै। छुआछूत की थोड़े ना सै माँ। वा बात तो ठीक है सै बेटी, तू बस न्यू वाए बात सै, मेरी बेटी के तरिया बण कर रह, जहाँ तक तन्ने न्यू ना लागती, मेरे कोई बीमारी और मेरी माँ कहीं पी और ना बेटी, ठीक ठाक लुगाई हो ना, उन्हें बहू न्यू कहेगी, दूर राखिए, दूर राखिए। अरे तो बेटी, तेरे इसे विचार रहे ना, तो हो जाएगा गुजारा। ए माँ, एक बात बताऊंगी, तेरी तो खांसी भी खू जाएगी। के बात बताओगी? आए माँ, मेरी छोटी माँ ने संभाल लेना, बात आज। छोटी माँ ठीक है, छोटी माँ को क्या हो रहा है? मेरी छोटी माँ तो बहुत छो में हो री सै, कती न्यू रोटी भी ना खाई, न्यू रोटी खवा दे। हैं? और रोटी ना खाई? न्यू बोली, अक पहला माँ अपनी सासू थी क्यों दे दी? और तो मैंने तो बहुत समझाई माँ, मैंने कोई गलती नहीं करी, ना मैं उल्टी बोली, कदे तू मन्ने धमकावे, चाहे पूछ ले, मैंने कुछ ना कही, मैंने तो बहुत मनाई, पर न्यू बोली, मेरी इज्जत कित गई, मेरे ती ना दी पहलम रोटी, सासू ती दे दी। मेरी माया, इतनी मना डरा, मन्ने तो बेरा सै, तू कुछ कहण आली होती ना, और तेरे ते पहले आई, मेरा कह्या मानने ना है, तू तो कह तेरी काकी की मन्ने ना बख्शे है तू, मन्ने तो सतन कुछ नहीं कही होगी। अब पर लागत वा भी सी थी, कुछ ना कहो, पर आज के दिमाग में आगी, के बात फिर के कारण कर गई वा? अच्छा, रोटी के कारण, हाँ, मेरे तो पहले दे दी। ए बेटी, वो तेरी ननद का फोन आ रहा था, और तन्ने भीतरे दे दी ना, तो वा उड़े बैठी थी कमरे में, उड़े जा खाया करती है, मन्ने इस बात का दुख है। बेटी, मेरे भी ध्यान ना रही, मन्ने भी है ना, फोन के चक्कर में उड़े बैठ के खा ली। इस बात का कदे मानिए कोन्या, गैल खावा जरूरी है, गैल खाना। इस बात पर बुरा मान गई। इब तेरी गेल्या खावेगी, ठीक सै, दोबारा रोटी खा लो कि गेल्या हाँ, ये खावे कोन्या। वो काम कर दिया, जो तो न्यारी बैठ के मन्ने चूरमा करवा के, हलवा करवा के खा लिया। इका की इनकी चीज का सब तक गया है, बेईमाना होया है। के बुरा हो गया? पर होना तो ना चाहिए था बेटी, इतने उस पर रह रहे थे कि भाई कोई फर्क नहीं हमारा तो खान पीन में, रहन सहन। समझानी पड़ेगी। ले मैं जाऊंगी बेटी। ठीक सै। और सुन, खवा दे उन अपने हाथ का खवा, जब राजी होगी। हाँ, ये बेबे, मन्ने लागे सै घर पाट करवाएगा, जब ये छोटी मोटी आड़े खाण में, उड़े खाण में फर्क मानगी। और तो कदे आगे ताई बात बढ़ जा, और बहू की ना शर्म के तो मेरी कड़े करेगी। पर ले बेबे, कर के देखूंगी। ए, खा के लोटी सै कासन तो ये धरे। हाँ बेबे। हाँ, खा के लोटी सूं। खा के लोटी। तू पतरा देखे सै। हम कासन धरे सै, ये धर के ना आई, मखा, लोट गी कोई ना, मैं ले जाऊंगी कासन। सूं, मन्ने तो कुत्ते ते गेर दी, कोन्या खाऊं, ठीक सै। देख ली तन्ने, जिसी तुम सासू बहू सो, देख ली। ठीक सै ना, हाँ, तेरे तो न्यारे कमरे में देवे, मेरे तो आड़े देवे, हम तो दोनों बैठ के खाया करती, आज के माँ की छींकी। ए बेबे, मन्ने के न्यारा हलवा खा सै, साग रोटी मन्ने खाई सै। ए सुन ले। बेबे, ये पेटा मत पाड़े, तू न्यारी न्यारी खा ली तो कुछ फर्क हो घणी बेबे बेबे कह के मत बोले, इब करवा लिए काम, सारी उम्र हो गई, कती राणी की तरियां राखी सै, घर ते बाहर पा ना टेकण दिया। अर इब देख, न्यू खाज माच रही है पायां में भी, समझ गई, काट्यां में, अक सूला में, अक न्यू देखती है ना, काम, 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 काम। ये मेरी बेबे, इब बहू आ रही सै, बाहर का मैं कर लूंगी, घर का वा कर लेगी, और तू आराम तै रह। हाँ। अगर शांति में रह ले मेरी माया, बात ने बिगाड़े मतना, घर ने मत पाड़न की सोचे। मैं ना पाड़ती। थारे हमारे मरा सै देखे, मेरा तो खर्चा भी निकल गया। अरे दो भाई सुनेंगे, तू न्यारी होगी। ए, यो मैं कहा, ए, इनका खर्चा ना देख्या गा, बराबर का ना करया। यो ए तो दुख सै, अक तेरा खर्चा लिकड़ गया। अरे मैं बाहर हो रही सूं, ठीक है, ना तो गेल्या खाया करते, फर्क तो तमने दिखा दिया, मन्ने कोन्या दिखाया। अरे दोफारे की स्यानी गेलो, सासू बहुआं की ना, न्यू सलवार टंगी रहेगी, गोबर में धसी रहेगी, जब जान पाटेगी। देख, ठीक सै ना? बहू उल्टी बोली तो वा बता, और आगे की रही बात, पहले तन्ने देगी, तेरी जड़ में बैठ के खांगी, पाछे मन्ने देगी। शिक्षा तेरी इसी सै, आडी क्यों बोले? मीठे बोल के तो चाहे मेरी नाड़ तार लो, ठीक सै ना? और बेबे कड़वे माड़े है भी बढ़िया ना बोले तो बेबे फिर मैं थारी नाड़ तार सकूं। मैं बहुत कड़वी बहुत सूं मैं। तू कड़वी सै बेबे, मन्ने बेरा सै, नदान बुद्धि तेरी गई नहीं सै। पर मन्ने तो कदे कड़वे बोल के देखा है कोई ना, बहू बोलती है तो बता दे। बोले के, वो तो मीठी छुरी सै, मीठी मीठी बात करके ना गई वा गई वा गई, ना तो आड़े बैठ के मन्ने मना भी लेवे, ए बड़ी छोटी माँ खा ले, खा ले। हाँ, कती है ना। पहला तन्ने देवेगी, ठीक सै। और तू इस गेले ने काढ दे, और न्यू सोचे ना तू काम का कती हाथ मत लावे। अच्छा। रानी बन के रह ले, पर मेरी माया, मन में मैल मत रख। तू मन्ने मनाण आई है ना? हाँ, मनाण आई सूं, और के। अच्छा। बताई बहू ने। ना। मेरे तो कती सास तले का तला, ऊपर का ऊपर ही, मारी जुल्म हो गया तो चाला हो जा। सुन फिर तो मेरी बात, मैं तो स्यानी आपे बेलूंगी, और छड़े छाड़े तो मैं ना गांठ्या करूं, और तू है ना ये चूरमा बनवा ले। अच्छा, चूरमा खाएगी? हाँ। ए बेबे, मन्ने तो पेट पाड़ लिया, रोटी खा ली, आधी रोटी बत्ती। अरे चूरमा तेरे ताई जरूर ना बेबे, तू ना खा तो मैं भी ना खाऊं। एक मुंह ले लूंगी। हाँ। और लेके आ जाओ। हाँ, जा बनवा ले। और कती न्यू गिचकी का। गिचका बनवाऊंगी। और छोटी तो है ना, मैं छोरे ने एक और कह दूंगी। काम तो मैं पकड़ लूंगी, एक और लिया आऊंगा। ए, इतना प्यार तता तू चाहे मेरा जी ले ले, पर घर में मन्ने कलेश नहीं होना चाहिए। बेबे, मैं फर्क सा मान गई थी। ना, मन्ने ना मानना। हाँ। मन्ने ये कही बहुत चूरमा बनाओ। ए, मन्ने भूख लाग रही सै, कती आंत लिकड़न हो रही सै, अरे चूरमा गपा गप मुंह में जागा, खबात भी ना करनी पड़े। ए, ऊं तो बढ़िया बेचारी मन्ने मनाण आ गई। ए बेटा, कहना जा, रसोई में जा, सुड़े खांगी। तगाजे तो बना दूं, रोटी भी ना खाई, भूख लाग रही होगी। चलो, मान तो गई, ना न्यू लागे था कदे ना मानने। वो तो बढ़िया सै छोटी माँ भी। वो कह दे है भावरी सफर आए हो जाए। इतनी आन के डटे था, तगाजे तो बना ले बेबे। हाँ माई, बनाने लाग रही हूँ। गीता है कोन्या आज? हैं? गीता है कोन्या? ना, वो एक लुगाई लेगी थी ना, वो उन्हें कह रखी थी। इब नहीं डट्या जाणा। अच्छा, भूख लाग रही सबने। अरे, माँ रुक जा ने, वो बना तो दे। इब ना डट्या तो बनाए चाहिए। बल्कि मैं न्यू बोली, ताती बना दे, माँ बोली, उसका सबर कोन्या, उससे बना दे। मैं तो है ना, तेरी सासू, आरे में खीर धर दे ना, वा काची खाण लाग जाया करूं। अच्छा। तो मैं बना दे। ए माँ, बनाऊं सूं। और सुन, मैं जो कहूँ ना, बुरा ना मान्या कर, ठीक सै ना, मैं इसी ए सूं। ठीक है ना? तो मन्ने बेरा सै माँ, तू इसी है, तू फिर उसी हो जा सै। कित गई तेरी सासू? मेरी सासू तो न्यू कह गई, तगाजे ते डांगरां करण गई। ए, मैं न्यू बोली, आज ना करवावे उसका कुछ भी। बैठ जा माँ। ना, ना। ना माँ, खा के जाइए, ना। सुन। ना माँ, आज खा के जाइए। कित्थे बैठी? रुक जा। मैं एक बार स्यानी का करे। ना, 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 खा के जाइए, माई ते, माई ते खा के जाइए ना। इब नहीं जान दिया। फिर मैं तो नहीं डरता। ये फिर मेरी है ना। कदे आज ताई ना स्यानी नहीं बिवाई उस पे, और मेरा प्रण है ना झूठा पड़ जाएगा, और इसमें और की घेर ले। अरे नहीं भाई। ठीक सै। एक तो खा जा बन गया, एक तो माँ भी कत्ती, इतनी तो भूख लाग रही थी, ये काम माँ बदे क्यूकर भाजी गई सै। एक आधी रोटी ले लूं, तो मैं के काम चल रहा है, दो और मोर लूं। अरे। हाँ भाई, देवर। लत्ते ना धोए मेरे। मशीन ला रखी। रोहतक जाना था मन्ने, एक भी जोड़ी लत्ते कोनी मेरे। देवर, मशीन ला रखी सै। तेरी सारी हाण मशीन लागी रहे, मेरे लत्ते धुलते नहीं। देवर, मशीन क्यूकर लागी रहे? सांझ ने लाइट चली गई या फिर तड़का काम हो गया, री चला रखी सै मन्ने। अरे आखर में गेरती होगी मेरे। देवर, आखर में तो वे गेरूं जो तेरे खेत क्यार के कति भूंडे हो रहे सै ना, वे गेरूं और फिर ब्रश मार के धोऊं सूं। मेरे सब तै पहला धोया कर। ठीक है। देवर भाई, वो सारा पानी काला हो जाएगा और साफ क्यों कर देंगे? तेरे के तो बरस मारे ये नहीं सारे पड़े। काले थे मेरे, उसे भी दे मैं ले। वे तो मैंने धो धा राखे सैं, सूख जाएंगे थोड़ी घणी हाण में। इब के पैर का था? खेत आले रह रहे सैं, रोहतक खेत आले रह रहे सैं। सुन ले, कित जागा रोहतक? रोहतक जाऊंगा। फिर अपने भाई के पैर जाना है। फर्क हो लिया, ठीक सै। भाई के पैर जा। के फर्क हो लिया? न्यू बता के फर्क हो गया? अरे इब सूख जाएंगे, न्यू बता फिर पैर जाइए। अरे अम्बा हटा ले। तेरे भाई के ल्या दूं जींस। पड़ेंगे। देवर ने छो मना कर तेरे भाई के ल्या दूं, पैर जाइए, ठीक सै। मन्ने ना पहरने। तेरी पता कर जा सै के सूख जाएंगे, मशीन में सुखा दूंगी ना। हद होगी कती, सही बताऊं सूं। मैं जब न्यू कहण ला रही, जब भी ना मानता कती ये। त्योड़ी तो कती माथे पर आवे सै। ए पर यो जागा। और इब कहण ला रही उसके ले जा ले, उसके ल्या के दे दूं, पैर के चल्या जागा, ना भुंडे पैर के जागा। ए भरपाई, ए कड़े मुंह उठा री सै के? तेरे बाबू ने नोता दे रख्या सै, भाजी जा। वो न्यार बाट देखे रेड़ रेड़। तो चाली बता, क्यूकर घेर के ल्याऊंगी, ए आ जाओ। रेखा, ठीक सै बेबे? ए, ठीक सूं ए, देख, देख, भैंसां के चाले, देख वे गई। बता, क्यूकर घेर के ल्याऊंगी? भैंसां के तो चाले न्यूए रहेंगे, दो फारियां में देख। ए, बैठ जा यार, ले ले। ए बेबे। रेड़, रेड़। आए, वे तो कती ए गई बेबे। बेबे, वे तो गई। ना बैठ तो गई एक जगह। आए दे राम ने बेबे, दोनों वाई बात बाणे डाला रहो, राम ने दे किसे कर्म लिखे सैं। क्या हो गया? हैं? मेरे तो बेबे या ए सोच रहा बस। ये क्या कीजिए मैं बता, खुल के बता। खुल के के बताऊं, देख, बात रानी की ढाला रह है। हाँ। और तू देख क्यूकर काम में टूटी रह सै। बैठी रहो अड़े। हाँ। किते गोबर पानी में, कदे डांगरां में, ना दो फारियां बात वे तो एसी तले सोते होंगे। हाँ। हैं? और तू दे दो फारियां में क्यूकर आगे ढोण लाग रही है। हाँ। पूरी उम्र चली गई। हाँ। हैं? तेरी जिंदगी में भी सुख नाम की चीज कोई ना। हाँ। वा तो तू ए बढ़िया थी जो साझा निभागी, और वा स्याणी थी। वा बावली ना थी। उन्हें बेरा था या आगा आगा काम करेगी और तू जी से लिए। वा प्यार के दो मीठे मीठे बोल दे सै और तेरे पे काम ले ले सै। अच्छा। और सारी हाण तू देख क्यूकर हांडे जा सै, नहाण का ना बेरा, धोण का रे, न्यू ए सलवार टांगे काम के लागी रह सै। वा देख क्यूकर पटरानी बनी हांडे। जोड्डे भर देख ली, ओड्डे भर नया सूट। अच्छा। नई सलवार। हैं, अरे बहू भी आ रही उसका तो। हाँ। आए न्यू बता, उसका तो बहू भी आ रही, वे दोनों जणी नहीं कर ले। हाँ। तन्ने कदे सुख होवेगा कि ना होवेगा, न्यू ए तेरा छोरा सूरज। हाँ। वो भी बेचारा न्यू ए डांगर ढोरां में अर खेत क्यार में हांडे जा रो, दूसरा तड़के से तैयारी करके जागा बाइक पे कती न्यू। न्यू करी जमी और बुशर्ट और पैंट पहरे। हाँ, हैं? हाँ। उन्हें तो क्या एक हाथ लाना नहीं। हाँ। तम तीनों आगा दे क्यूकर कर रहे सो? मैं तो न्यू कहूं बावली, न्यारी हो जा, के करे तू साझे में? न्यारी होवेगी, एक डांगर राख ले, आड़े तू चार चारां का फूक करी, इन्ने खवाण प्याण लाग रही। चारां का कड़े, आज पांचवी और आवेगी। अच्छा है। हाँ। बेबे। और भी के मैं कहेगी के? बेबे, बस और कहना सुनना ते के सै, आधे गाम ने इन बातां का बेरा सै। देख, बेचारी क्यूकर फायदा ठा रे। सुन ले तई मेरी। गेला छोरे का अर गेला तेरा। आए बेबे, इतना सुद्धा भी ठीक कोन्या सै। ब्रेक दे ले जीभ ने, ठीक सै ना? बेबे, बहुत साल नहीं बोली, पर इब डट्या नहीं जा रहा है, तो बस तू सोचो बफार काट दे। ए, मेरी सुन ले जब। सुना दे। तू के सोचे है, म्हारी लाली पाटेगी? ए कोन्या पाटे, ठीक सै। तेरे जैसी तो 70 हांडे सै, अर के का सलवार टंगे, भागवानां की टंगे सै, घर में दूध की अर घी की अर सब क्या की मौज रह सै। तू ए तो राखती होगी। फिर राखूं सूं बेबे, वा मेरी बड्डी भाण सै, वा मन्ने क्या का तोड़ा वो करे, रपिये एक धेली सब क्या है मैं छोरे ना आगे तागे दे है, हैं? मन्ने तो न्यू ना बेरा चौधरपणा हो है के? देवे सै क ना देती, हमने के बेरा, हम के करां, देखण जावां के म्हारे आगे नोट गिणे सै। फिर तेरे आगे गिणांगे, दो बासण होंगे ना तो खुड़के मींगे, ठीक है, और खुड़के भी सै, पर तेरे जैसी बेहूदी ना हम स्वाद ना दिया करते, कदे न्यू मानती हो। मन्ने स्वाद लेके के करना? हाँ, न्यारी हो जा, क्यों हो जा न्यारी? तन्ने लूट लिए न्यारे, पाछे स्वाद है, लूट लिए। फायदे की है, अच्छे चूंडे पाटे सै। और छोरे की सुन ले, छोरे ने बता के ना मिलता। तन्ने बेरा कितने बड़े बड़े टेस्ट दे के आवे, एक एक टेस्ट में 5-5 हजार फूक का आवे सै। और फिर भी ना लागता। आए, वो तो अपनी किस्मत है बेबे, किसे की किस्मत में लागता। रुपये सार के फूक लिए। 10 लाख दिए थे, कदे न्यू मानती हो, ना करे तो कित्ते देवे? बेबे, हमने के बेरा इब अगली ने दिए रुपये 10 लाख, ना दिए, म्हारे जिस्यां ने के बेरा बेबे, और नौकरी में लागण ती वे रुपये देवां अक ना देते। और फिर तेरे तै बेरा क्यों पटावांगे हम, तू म्हारे घर की चौधरण सै के, हैं? आए, मैं तो मजाक करूँ थी, तू तो सरे हो ली। तै बेबे तन्ने कहणी भी ना बणे थी, ठीक सै ना? तू तो मेरे तले तले टीम ला लाण आई थी, अक न्यारी हो जाएगी, बखेल सै, डांगरां का करे सै, दे ले काख में, पर इतनी अक्कल तै पागल कोन्या मैं, पैदल कोन्या। ए, मजाक करूँ थी ना, मजाक करना तो जवानी में ना कर लेती, बुढ़ापे में तेरा गमा ये बात कहना। रहण दे, मने बेरा सै, तने कै घर पड़वा लिए, ठीक सै, ये मेरे की बारी थी, पर मैं कोने पटण दूं। वे घर थे जो किसे के कहे तै पाट जावे, कोई घर नहीं होते। ठीक है, न्यू तो दुनिया बैठी सै कहण सुणन नै, वे घर माने तुझे कहते पाट जा। तेरी न्यू मान लियो ना बेबे, ठीक सै, न्यू ये करूंगी, न्यू ये करूंगी, तो तू कती और लावे, पर न्यू बेरा सै, अक कती तले मारेगी, ठीक सै ना? फिर मैं नहीं ओट्या करती। जिसके मन में काला होगा, वो घर आजा का आपे घरां नै पाड़ेगी। कोई किसे के कहण सुणन तै नहीं पाटता घर, वो अपने दिमाग तै घर पाटता। सारे पानी में थू थू हो रही सै, रहण दे जा, मेरा घणा मुंह ना खुलवावे। ठीक सै यार, म्हारा घर ना पाटे। वे थूक बे मेरे मुंह पे तै कदे ना पड़े, तन्ने पड़े वे थूक, देख लिए किच्छी पड़े और किच्छी ना पड़ते, हैं? तन्ने बड़ा बेरा सै। तू दिमाग ना खावे। के माथा मारण आई थी, आनी भैंसां नै खोल रही सूं। बता तू के करण आई आड़े? बेबे सुदेश की हद छाती सै जो तन्ने उठ रही, आज बेरा चल गया मन्ने। फट गया ना? वाह बोल लूंगी ना, वही थी प्यार तै जवाब देगी। तू फालू खाऊ रहा। वाह हाथ जोड़ के घर बसा री सै, वाह लुगाई कमाल सै बेबे, जो वाह घर बसा री है ना, तू तै तू जड़ दे वही। तेरे जैसी 70 हांडे सै, समझ गई। सुदेश भी माणसां नै देख के मीठी बोले सै। कदे न्यू मानती हो, मैं स्वाद ना दूं अपने घर के, या न्यू सोचे है, अक गोबर में डांगरां में रहे तो, या तो बावली है, पर न्यू ना बेरा, अक आड़े सै के मैं इसमें दिमाग में, कती पागल कोन्या। कदे न्यू मानती हो, वे सलवार टंगी दिखे पर दिल्ली की रहण आली थी, ठीक सै। अच्छा बेटा, न्यू करिए बेटा, दो डब्बे ले आइए। अरे अपनी पाती फेर मिला लियो माँ, अपनी ढबना बांट देंगे। हाँ, ठीक सै बेटा, तू कह ले आइए, पर डब्बे ले आइए। ठीक सै, मैं कोन्या न्यू कहूँ, इतना खर्चा कर दिया रे, भगवान ने धन दिया सै। हाँ, ठीक सै बेटा। मेरा तो कति आज खुशी का ठिकाना नहीं, इतनी चौड़ी होगी। मेरा बेटा खुद का लग गया था ना। ए बहू, पानी ले आइए गिलास। ए के बिरड़ बिरड़ कर रही सै? ए बिरड़ बिरड़ के, तू सुनेगी, चौड़ी हो जाएगी बिरड़ बिरड़ ना। जोर वाली बिरड़ बिरड़ ना कर रही मैं। अच्छा, के होया? हाँ, मन्ने बता दे। किसे और की कर रही। हैं। मेरा छोटा बेटा लाग गया। हाय, सूरज लाग गया। सूरज लाग गया बेबे। ए परमात्मा। नाम आया पाया बेबे। हैं, फोन आया सै इबे? फोन आया सै इबे। अरे बेबे, मन्ने तो कह दी, बेटा मिठाई के डब्बी ले, दो ले आइए। बोला, मेरे डब्बी भी है भाई, कह दिया, तुम तो फिर ले जाइए, खाए जाओ, म्हारे दो डब्बे आपस में बांटन ताई ले। ए बेबे, ये है ना दिन तू ए ले आई सै, ना तो म्हारे इसे कड़े करम थे, हैं? ए बावली बेबे, भगवान ले सै। ना बेबे। बंदे तो किसे के कुछ हाथ में नहीं। सुने। एक आज्ञा के बिना एक पत्ता भी नहीं हलता बेबे। और मन्ने कही थी ना, शांति राख, सब लाग जाएगा, तेरे भी सोळे हो जाएंगे। बेबे हो गए, पर तू रुपये ना देवे ना। अर तो बेबे मेरा कड़े का लागे था। और सुन बेबे, कति एक एक रुपया तारूंगी तेरा। छोरा ना तनख्वाह तेरे तै ल्या के दिया करेगा, जब तेरे पूरे हो जाएंगे ना, जब मैं गोज में घालूंगी। इतने थप्पड़ मार दी तू, तब फिर न्यारी होगी तू, तो इसका मतलब है। देख ये ना, ना बेबे, ठीक सै। ये बात तो बे देख, न्यारी होने की बात मत करे। कमाई तेरी भी उसमें, मेरी भी उसमें, मेरा कर्जा कौन सा हो गया? जो एक एक मान रख, बड्डी रख, ठीक सै बेबे। वाए बास तनख्वाह तन्ने देगा तो मन्ने देगा, कौन सा घर तै बाहर गेर का होगा। और दूसरी बात या, जीजी ब्याह लेंदे, थ्या लेंदे, बहू आए पाछे तू अपने घर की, मैं अपने घर की, राजी होके न्यारी करूंगी। ना, मैं न्यारी कोन्या हूँ, देख, मेरा तेरे बिना जी नहीं लागे। और देख, मैं तो ज्यां तै कहूँ सूं, बेबे, तेरा मेरा एक सा है, कदे कल नै बहू में फर्क आ जा बेबे, वो आटेगी नहीं बेबे, ज्यां तै कहूँ हूँ मैं। हाँ, फिर वा बात तेरी मानने की सै, जब तै कहूँ सूं, अब तू बराबर की होगी, मैं तन्ने चौड़ी होकर न्यारी करूंगी, पर खर्चा यो करके जिब करूंगी। बेबे, मैं न्यारी कोन्या हूँ सुदेश, चाहे तू छोरे ने ब्याहिए, चाहे ना इसी बहू लाइए मेरे कै, जो कति बंधी बुहारी राखे। ए बेबे, वाए बात सै, बंधी वाए राखेगी तो इसी उड़े ना। हाँ, इसी लाइए बेबे। आज ताई हम इकट्ठे रहे सां, बंधी वाए जिसा तो न्यारी बात रहे है। ना बेबे। न्यारी न्यारी तू न्यारी दुखी रहे, 10 रुपये लागे सै, तू मांगे किसे किसे के सै। सुन मेरी बात। और जब भी ना देता कोई, माणसां का जुगाड़, घर का जुगाड़ देखा है। और मेरी सुन ले, मेरा बात याद आ गई। इब जोहड़ पे जा रही थी ना भैंस प्याणे। हाँ। ए देख वा फलाने का बहू रमलू के। हाँ। बेबे न्यू बोली, तम माँ बेटा नौकरां की तरियां लागे रहो, थारी तो इज्जत कोन्या, मांग कर रुपये ल्यो, फलाण धक्कड़। मैं बोली, मैं के बोली? मैं न्यू बोली, मखा गोबर गेरूं तई दिमाग में गोबर कोन्या भरया, मैं अपने की बुराई कोन्या होण दूं, और तेरी बुराई करे और मेरी अच्छाई करे। मैं बोली, मखा तू घणी स्याणी मतना बणे, सबके घर में तू तू मैं मैं होवे, म्हारी लाली ना पाटे मखा। सही बात है। सुनाया ही बेबे, ना अच्छी अच्छी। पाड़ूंगी के बेचारे तो भीतर ने, के मैं बात हुई, और कौन सामने सजाना आई, तू गोबर रवा रानी फलान डकर। और फिर मेरे कहे पाछे न्यू बोली, ना, मैं तो मजाक कर रही थी, मैं इब तेरे कहन हो जाए, तो तेरी साची बात थी, और ना तो मजाक होगी। बेबे, लोग स्वाद ले हैं, पर बाकी जो खुद स्वाद नहीं देवेगा ना, अर कुणबा मिल्या रहेगा, ओट पीट कर रह जाएंगे। अर बेबे, बंधी बुहारी का तो न्यारा स्वाद सै। एक सीक तो कुछ नहीं सरका सकते, बंधी बुहारी तो ते कितना आने का सरका है। अर बेबे, आज तो वाही बात सै बेबे, वो अपनी सोच सै, बाकी कुणबा जब ताई नहीं पाटेगा ना, खुद पाटन की नहीं सोचा, दुनिया तो नहीं बैठ के बैठ जाएगी। ए बेबे, वा बात सै, तू तो मन्ने माँ जैसी मानी। अर बेबे, अपने बेला लड़या कर अर अपने छामी गिरया कर। हाँ, देख ले तो अगर पाछे न्यू मत कह दिए, ना, ना। कब्जा तारूंगी। ए बेबे। मैं नहीं मान रही अपने बेटे ने, अपना मान रही सूं। ठीक सै बेबे, अर वा बात सै बेबे, मन्ने रावली बावली ने क्या का बेरा था, चौधरण ते तू ऐसा तन्ने न्यू बेरा सै कित के धरणा है, के ना, मन्ने के बेरा। बात सुन, बहू लोट रही होगी। अच्छा, लोट रही सै? हाँ। ले तो जब मैं आप चाय बना के दो, दो घूंट चाय बना। हाँ, ले आऊं सूं। मैं तो पहले पानी पी लूं, अब वो कोढ़ाना होगा मिठाई लेकर। निरी वारी आई सै तू तो जोहड़ पर। ये वो चमेली लिकड़ी है ना, न्यू भाज गई पर ना पंचातिया में लिकड़ गई। गर्मी सै। सही कह सै बेबे, ले मैं चाय बनाऊं सूं। ए, बहुत बढ़िया बात सुनाई बेबे तन्ने तै। बता, मेरा भी लाग गया। ये बेबे, देख किसा दिमाग कर। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बच्चां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डां ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै, तमने देख लिया होगा भाई, पहले परिवार हरेक इकट्ठा रहा करता। इब तो छिदे छिदे किते किते भाई दो भाई इकट्ठे पाओगे, नहीं तो पहला 10 भाई होते, पांच भाई, आठ आठ नौ नौ भाई होया करते। इब तो के एक चार तीन भी ना पावां। सही बात, एक एक। एक एक घर बनाण लाग गए। अरे तो भाई परिवार की खुशकी भी सेध्या करे। नहीं, दो बच्चे तो होने चाहिए, छोरा छोरी। दूसरी बात, वे न्यारे पाटण में कुछ नहीं धरया, एक एक कुण में पड़े रहे हैं। भाई ना भाई देख के राजी ना, बेटा बाप ना माँ ना देख के राजी ना, माँ बाप ते भी अलग हो जा हैं, ते बहुत माड़ी बात है भाई। एक्का बहुत जरूरी है, जो परिवार रल मिल कर सोच मिला कर रहेगा ना, उनके जिक्रे चलेंगे, उनकी बड़ाई होगी। और जो परिवार है, अने माँ बाप ते भी अलग होगा, उनकी भी बुराई में जिक्रा चलेगा। भाई, वो ऐसा घटिया, अपने माँ बाप भी नहीं सुहाया, क्या के मारे पाले हैं, वे बुढ़ापे में सुख हो जावे। और वो बच्चे आजकल दिन की नहीं सोचते, क्यों नहीं दिन की सोचते? वे फोना में बड़े रहे हैं, बड़े छोटे की समझ नहीं लेते, एक दूसरे के विचार नहीं मिलते उनके। फिर भाई, बड़े छोटे धोरे बैठना चाहिए, कुछ नहीं धरया फोना में। फोना में भाई, ये व्यर्थ की बात है। जो इन पर चल जाएगा भाई, किते भी तरक्की नहीं कर पाओगा। फोन इतना नहीं देखना चाहिए, बड़े छोटे के धोरे भाई बैठका में बैठना चाहिए। कम से कम 5-7 मिनट अपने माँ बाप धोरे बैठेगा और तो उसके विचार बदलेंगे। और नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और पसंद आओ तो शेयर जरूर करियो।